1000 साल राज कीता ध्रुव ने। ते इक दिन ध्रुव गी मिलने लेई सनक, सनंदन, सनातन और सनत कुमार ऋषि आए ध्रुव गी मिलने लेई। चार महात्मा आए, उ'नें ध्रुव गी आखेआ, "ध्रुव, मड़ा, एह् केह्ड़े जंजाल च फसी गेआ तूं? तूं ते भगवान दा भजन करन आए दा हा, ते एह् केह्ड़ा जंजाल पाई लेआ तूं घर गृहस्थी दा?" उस्सा मौके ध्रुव गी बराग होई गेआ। ध्रुव गी बराग होई गेआ सत्संग सुनियै। ते ध्रुव ने फिर राजपाट अपने पुत्र उत्कल गी दित्ता, आपूं कमंडलू फड़ेआ ते ऋषिकेश आई गेआ। ओह् बड़ा दे ख'ल्ल, ओह् जेह्ड़ा पैह्ला बड़ ऐ, तुसें जंदे होई बी दस्सना ऐ। ओह् कुंड दस्सना जित्थै ध्रुव ने तपस्या कीती। ध्रुव ने राजपाट छोड़ी ओड़ेआ, सत्संग सुनियै संन्यास लेई लेआ, संन्यास आश्रम पाई लेआ। ते इस जगह आइयै जित्थै ओह् बोड़ ऐ, पैह्ली बोड़ जित्थै, उत्थै अज्ज बी बौली बनी दी सत्तें ऋषियें दी, ध्रुव दी। ते ध्रुव जिसलै आसन बसाइयै इस गंगा दे किनारे तप करन लगे, ते गंगा मां दी आवाज बड़ी ही। गंगा मां इ'यां छल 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 करा दी ही, बड़ी आवाज ही। ते ध्रुव ने कमंडलू चुक्केआ ते उट्ठियै जान लगे ध्रुव भगत। ते इत्थै आवाज बड़ी ऐ, इत्थै में भजन कि'यां करना? ध्रुव जान लगे ते गंगा मां प्रगट होई। मैया की। उन्नै ध्रुव गी आखेआ, "ध्रुव, मड़ा, तुगी दिक्खियै में खुश होई, दिक्खियै में प्रसन्न होई कि कोई भगवान दा भगत मेरे किनारे आया, रोज मेरे च स्नान करा करग, ते जेह्ड़े लोक मेरे च पाप धोंदे न, ओह् थुआड़े जे भगतें दे चरण पौने कन्नै ओह् पाप सारे, में बी साफ होई जन्नी।" आवाज करा दी ही ते मेरे किनारे भगत आया, ते तूं मड़ा कमंडलू फड़ियै चली पेआ। ते ध्रुव ने आखेआ, "माता, मी भजन करन आया हा, लेकिन तेरी आवाज इन्नी ऐ कि मेरा भजन च मन नहीं लग्गन देआ दी।" उसलै गंगा मां ने केह् आखेआ, ध्रोइयै सुनेओ, इस गंगा ने इत्थै, उन्नै आखेआ, "जा ध्रुव, पिच्छे बी मेरी आवाज होग, अग्गे बी मेरी आवाज, इस घाट उप्पर मेरी आवाज नहीं होग, मैं बिल्कुल शांत बगी।" दिक्खो इत्थै गंगा किन्नी शांत ऐ, हरिद्वार किन्नी आवाज ऐ। थोड़ी जेही उप्पर जाना तुसें, दिक्खेओ किन्नी आवाज औनी ऐ गंगा दी, लेकिन इत्थै तुसें बिल्कुल आवाज नहीं औग। उसलै गंगा मां ने आखेआ, "जा ध्रुव, तू बेहियै इत्थै तप कर, अज्ज दे बाद च ऋषिकेश च मैं शांत होइयै बगङ, इत्थै मेरी आवाज नहीं होग।" अज्ज धोड़ी दिक्खो गंगा शांत ऐ इत्थै कोई। तो उस समय मैं सना दा हा, ओह् जेह्ड़ा पैह्ला बोड़ ऐ, मैं तुसें जंदे होई दस्सना। ध्रुव स्नान करदे हे ते ध्रुव गी तपस्या करदे, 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 करदे जिसलै शरीर सुक्की गेआ ते फिर भगवान ने विमान भेजेआ ध्रुव भगता वास्ते। है नी ध्रुव त्रिवेणी घाट, एह् त्रिवेणी घाट, इत्थै बहुत महात्मा ऐ स्नान दा, बहुत ज्यादा। जि'यां हर की पौड़ी इ'यां इत्थै गै ऐ। तो उस्सा समें फिर जिसलै सुन्ने दा विमान आया ध्रुव गी लैने लेई, भगवान दे पार्षद आखा दे, "ध्रुव चल भगवान दे घर।" जिसलै ध्रुव उस विमान च बौह्न लगे ते मौत आई गेई। मृत्यु हत्थ जोड़ियै ध्रुव अग्गें खड़ोई गेई इस घाट उप्पर। मृत्यु ने आखेआ, "ध्रुव, जींदा कोई भगवान दे घर नहीं जंदा। जेह्ड़ा बी गेआ, ओह् शरीर छोड़ियै गेआ, पर तू जींदा भगवान दे घर जान लगा रे। पैह्ले मेरे सिरा पर पैर रख, मिगी जा।" कि लोक केह् करदे, घर गेआ हा। ते फिर ध्रुव ने मौत दे सिरा पर पैर रखेआ हा। जेह्ड़ा भगवान दा भजन करदा, ओह् मौत गी जित्ती लैंदा। मौत बी ओह्दे अग्गें हत्थ जोड़ियै खड़ी होंदी। मौत ओह्दा कक्ख निं बगाड़दी। हर बंदा मौती कोलू डरदा, पर जेह्ड़ा भजन करदा, मौत ओह्दे अग्गें हत्थ जोड़ियै खड़ी होई जंदी। ध्रुव अग्गें हत्थ जोड़ियै कि मेरे सिरा दी पौड़ी बना रक्खियै ते फिर विमान च बहो। ते जेल्लै ध्रुव विमान च बौह्न लगा, ते ध्रुव ने आखेआ, "मी निं जाना भगवान दे घर, क्योंकि मेरी मां ने मिगी भक्ति आह्ले पासै लाए दा ऐ। मेरी मां जेह्ड़ी सुनीति ही, तप करने लेई मेरी मां ने मिगी भेजेआ हा, ते मी मां गी छोड़ियै भगवान दे घर निं जाई सकदा। पैह्ले मेरी मां लेई विमान औग ते फिर मी जाना।" ते भगवान दे पार्षद ने आखेआ, "ओह् दिक्ख, अग्गें विमान तेरी मां दा जा दा, तेरे अग्गें विमान कोह्दा जा दा?" जिस मां ने इ'यै नेहा पुत्तर जम्मे दा होए, ओह् मां कदें पिच्छें रेही सकदी? ओह् मां पैह्ले भगवान दे घर जंदी ऐ। ओह् अग्गें विमान तेरी मां दा जा दा, पिच्छें तेरा जा दा। फिर ध्रुव उस विमान उप्पर बैठे इस जगह ऋषिकेश, ते भगवान दे घर गे, सीताराम सीताराम करदे। एह् ओह् घाट ऐ जित्थै ध्रुव ने भगवान दे घर जिस रस्ते गे। जेह्ड़ी हनुमान जयंती ऐ, ओह् असें हरिद्वार मनानी। पर होई सोई जो राम रचि राखा, होंदा ओह् ऐ जेह्ड़ा राम ने रचे दा। भगवान चांह्दे हे कि ऋषिकेश जाइयै मनाओ तुस। ते असें हून इत्थै कीर्तन करना, बंदे प्रसाद लैन गे न, साढ़ी मर्जी ऐ कि इस गंगा दे किनारे थोह्ड़ा प्रसाद बंडी ओड़चै। जेह्ड़े बी भक्तें गी लड्डुएं दा, फल फ्रूट दा, हनुमान दा दिन इत्थै मनाई ओड़ने अस, ठीक ऐ नी? ओह्दे बाद च असें फिर उत्थै जाना जित्थै बस्सां न गुरुद्वारे।